तनख्वाह बढ़ाते हैं ना उधर तेरी? नहीं बढ़ाता है। नहीं बढ़ाता है? इधर आ, इधर से बात कर, बात। क्या नाम है तेरा? इसका मेरा वीडियो बना करके कुछ नहीं मिलेगा। हम उसके पास जाना है ना, साहब के पास। आपको कुछ भी नहीं कर पाएगा। अच्छा। मैं बता रहा, कुछ भी नहीं कर पाएगा। क्यों? उसके पास उतना सेफ्टी है। अच्छा। आप लोगों के पास कुछ नहीं है। हमारे पास कुछ नहीं है ना। आपके पास बड़ी उसके पास सेफ्टी। उतना सेफ्टी है। किसके पास? हाँ? ये कढ़ाई बिहार, किसके पास? बिहार वाला है ना। बिहार, BRO। मेरे साले यार, पता तेरे को कौन है? हाँ? पता तेरे को कौन है? ये पूछ रहा है, मैं तो उसको कहाँ पकड़ूंगा? तूने कितना पैसा देना है दुकानदार का? अभी क्या खाया? 100 रुपया का है। तो दे ना उसको पैसा। तो अभी दे दिया। तू कहता है, कुछ नहीं होगा मेरा। तो दे दिया। तो दे दिया? और क्या? पैसा मिल गया? क्या नहीं मिला? नहीं मिला। 100 रुपया आपने तो दिया। तो दिमाग खराब है। पैसे दे दिए? इधर आओ, लफड़ करना उधर। अब यही ये तो इन लोगों को चुद्दू बना रहा है। कौन बना रहा है चुद्दू? ये तो बना रहा है मेरे को। मैं पैसे दित्ते तो पूछना आपको, तो यहाँ से रहा है। तू घर आ गया, तू पैसे लै अपने ते सौदा दित्ता दा। अरे मेरे को दिमाग खराब है, मेरा दिमाग, मेरा को हाँ, तेरा दिमाग ज्यादा है। इधर ही आ। आप नौकरी कर रहा था ना, किसी को कितना पैसा आता है ना बेटा, सीधा उसको पूछता था। तो अभी मेरे टाइम उसको मेरे কেন আছে? कहाँ काम करता है? আর দেবা বিষ্ণু ভাই मेरा मार भानु के पास काम करता है। अच्छा, किसके पास? भानु के पास। कौन भानु? हाँ। भानु कौन है? भानु, देवा विष्णु है, देवा विष्णु। अच्छा, तो नीचे क्यों गिर रहे हो आप? मैंने ग्रिल में काम करता हूँ। ग्रिल में काम, हाँ, बताओ, हाँ। अच्छा, भाई साहब, हुआ क्या इधर आज? क्या बुरी बात है? क्या बुरी बात है? क्या हुआ? मैं किसी को, मैं पता नहीं। हैं? मैं इधर किसी मेरी को तरफ पता मुंह करना। क्या पता है तेरे को? मैं किसी को पता नहीं। आप बोल रहे हैं कि आप सिक्योरिटी नहीं रहेगा आपका, जब हमने नहीं, आपको मैंने दुकानदार के पैसे क्यों नहीं दे रहे? को बोल रहा है हमारे पैसे नहीं दे उसको रहे। दे दिया हूँ मैं। कितना? 100 रुपया। वो कहता नहीं दिया। कैसे नहीं दिया, उसको पूछना। एक मिनट जी, बताओ, थानू पैसे मिले? हैं? पैसे मिले? नहीं मिले। कितने पैसे लेने? अच्छा, 100 रुपया। वो कहता नहीं दिया। मैं दिया उसको। तो अब वो कहता नहीं दिया, तू कहता दिया, ये कैसे चलेगा काम आगे? कैसे नहीं चलेगी? बात कैसे खत्म होगी? उसको मैं दे दिया, बस, बात खत्म है। बात खत्म है? बस। वो कहता नहीं दिया। हाँ भाई, लेने न पैसे? आप सभी को पूछ लेना इधर किसने दिया। सभी को पूछ लो, अंकल जी से पूछ लेते हैं। इधर एक अंकल हैं जो इधर बैठे हैं, उनसे भी पूछते हैं। अंकल जी, तुस दस्सो भला, इ'नें जेह्ड़े इ'नें दोनें जनें शराब पीती उत्थै ठेके परा। अच्छा। इत्थै मीट खाद्धा। अच्छा। ओह् मीट आह्ला पैसे मंगा दा सी, पैसे निं देआ दे। अच्छा, पैसे निं देआ दे। हां, एह् बोतल अजें अद्धी इ'नें जैकटा च पाई दी, अजें पाई दी अद्धी बोतल जैकटा च। अद्धी बोतल जैकटा इत्थै पाई दी इ'नें। एह् शरेआम शराब पींदे न इत्थै? शरेआम उत्थै बेहियै पिया दे हे भैन चोद। अच्छा, इ'नें कोई डर त्राह् निं ऐ कि शराब डरदे निं ऐ महाराज, इ'नें बेहियै डरदे निं ऐ। ऐसी राज ऐ मोदी दा भैन चोद साढ़े स्टेट च, डरदा कोई निं। हैं? डरदा कोई निं। केह् आखदे? आखदे पीनी ओ, नंद लैना, नेईं दिंदे पैसे। अस बिलासपुरी आं, अस बिलासपुरी होन्ने आं। बिहारी होन्ने आं। ना, बिलासपुरी होन्ने आं। अच्छा। हां। अच्छा, अच्छा। तां अस निं देने पैसे। गुंडागर्दी सरेआम। केह् चांह्दे ओ? इ'नें कोई पैसे दित्ता ते आखा दे निं, दे दिए। हां। कहाँ दे दिए? मेरे अज्ज तक बैठे दे कुसै निं दित्ते। नेईं, हून तुस केह् चांह्दे ओ भला, केह् होना चाहिदा? अस चाह्न्ने एह् बिहारी श्यारी इ'नें अंदर करना चाहिदा, ठोकियै भैन चोदें। ते बाह्र कड्ढना? बाह्र कड्ढो इत्थुआं। ते इत्थै कम्म कु'न करना? ध्याड़ी कु'न लानी? अग्गें बी लग्गा दी ही। साढ़ा कोई ध्याड़ी निं लांदा। अग्गें बी ध्याड़ी लग्गा दी ही। साढ़ा इत्थै कोई ध्याड़ी निं लांदा, मकान कि'यां बननगे लोकें दे? सब कुछ बनी जाना। अच्छा। हां। एह् निं चाहिदा। एह् इ'नें बनाना मकान, इ'नें बंदे बड्ढी लै। सरकार आखा दी कि इत्थै असें वोटर लेआने। ओह् बैंक चा 20-20 ज्हार लुट्टियै लेई गे। अच्छा। ते साढ़ी मिल्ला दा चौल चुक्कियै लेई गे दिनें दिनें रेह्ड़े परा। अच्छा। इन्नी ते कोई चोर बजारी पेदी ऐ। मिल्ला चा रेह्ड़े पर चौल लद्दा दे दिनें। ते मोटरसैकल इक तोड़ा लद्देआ, चली बी गे। 52 किलो चौल। अच्छा। फिर ओह् दूए दिन बैंक चा 20 ज्हार जनानी दा लुट्टी लेआ। अच्छा। मगर मोटरसैकल लेइयै मुड़ा चढ़ेआ ते उ'न्न फ्ही पुल एह् जेह्ड़ा एह्दी हालत एह् इ'यै कांड ऐ, एह् रपेऽ लुट्टने, होर केह् ऐ? एह् चोर चराके कट्ठे होआ दे। एह् है कु'न ने? कुत्थी कम्म करदे? एह् बाह्रा दे आए दे, बागड़ी दे। कोई पता निं लग्गा दा? ना। अच्छा, इत्थै होर बी लोक न, एह् दर्शको, में थुहानू लगा दस्सन, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ ते अ'ऊं आं रंजीव मेहता। इस बेल्लै मड़ीन ग्रांऽ, जेह्ड़ा साढ़े भारत दा बड़ा मशहूर इक ग्रांऽ ऐ, आलू आह्ला पिंड बी आखदे रेह् कुसै जमाने, जिसलै इत्थै बड़े सारे लोक गै आलू लांदे रेह् ते बासमती इत्थै बड़ी मशहूर होंदी ऐ। अज्ज इत्थै अस पुज्जे दे आं। इत्थै एह् जदूं दी तसील बनी दी ऐ, इत्थै काफी ज़्यादा लोकें गी मेद ऐ कि इत्थै साढ़े तरक्की होग, लेकिन तरक्की दा इक नमूना जेह्ड़ा ऐ, अज्ज साढ़े सामनै लब्भा। एह् दिक्खो, सड़का पर शरेआम शराब पीयै लम्बे पेदे एह् बंदे, और एह् बंदे प्रवासी मजदूर न और लगातार जेह्ड़े आ दे न। और एह् जेह्ड़ी इत्थै जेह्ड़ी सानूं वारदात लब्भी, अस इत्थै लंघा दे हे सड़का परा, असें दिक्खेआ इत्थै बैह्स होआ दी ही इं'दी आपूं च, क्योंकि दुकानदार जेह्ड़ा इत्थै बेचारा जिन्न अंडे दी रेह्ड़ी लाई दी ऐ, लोकल दुकानदार ऐ, उसी एह् पैसे निं ऐ हे देआ दे, क्योंकि एह् नशे च न। ओह् दुकानदार आखदा 100 रपेआ लैना ऐ, और इं'दा आखना ऐ कि असें पैसे देई ओड़े दे न। इत्थै इक बजुर्ग बी बैठे दे जेह्ड़े पूरे एपिसोड दिक्खा दे, ओह् आखदा ऐ भला एह् जदूं दी 370 त्रोड़ी दी ऐ, एह् लोक बेलगाम होई गेदे, और इ'नें साढ़े लाके च जेह्ड़ा गंद पाई दित्ती दी ऐ, और लगातार लुट्ट घसुट्ट पाई दित्ती ऐ, चोरियां चकारियां, सारे कम्म जेह्ड़े ओह् इत्थै बधी गेदे न। हून साढ़े कन्नै इत्थै होर बी हैन, एह् म्हाजन साह्ब न इत्थै, एह् बी मड़ीना दे रौह्ने आह्ले न, और इं'दे कन्नै गल्ल करें। जी, स्वागत ऐ थुआढ़ा गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर। एह् जेह्ड़ा बना दा जेह्ड़ा एह् सिनेरियो आया टोटल सामनै, इस सिनेरियो पर तुस अपनी राय केह् रखगे? साढ़े बजुर्गें सनाई दित्ता हून, एह् साढ़े पिंडा दे मोजद आदमी ने, कदूं अफरा तफरी पेदी ऐ? हैं? अफरा तफरी पेदी ऐ। जो 370 आखा करदे, बिल्कुल जायज गल्ल आखा दे ओ। अच्छा। कोई पुच्छ मंग कोई निं ऐ, कोई लॉ एंड ऑर्डर कोई निं ऐ, खु'ल्लेआम शराब बिका दी ऐ, कोई कंट्रोल निं ऐ। अच्छा। और शराब जेह्ड़ी ऐ, सवेरै शुरू होंदी ऐ ते रातीं 12-1 बजे उत्थों होई जंदी ऐ। अच्छा। और अगर गौरमेंट दा आर्डर ऐ ते अज्ज शराब नेईं बिकनी, जिसी बोलदे ड्राई डे, ते फोना पर शराब मिलदी ऐ। उस दिन फोना पर? फोना मिलदी। डिलीवरी होई जंदी? कोई अग्गें जाते जंदे लोकी, चुराह जंदे, जम्मू जंदे, शराब नेईं मिलदी। इत्थै इक सकैंड च शराब घर पुजाई। अच्छा, मतलब होम डिलीवरी? होम डिलीवरी ऐ। और शराब दा एह् जेह्ड़े बाह्रा दे लोक आए, इं'दे बारे च केह् आखना चाह्न्ने? क्योंकि एह् बैह्स करा दे, एह् शराबां पीयै इत्थै म्हौल खराब करा दे। क्योंकि एह् लोक ते डरदे गै निं हैन। अच्छा, इ'नें कोई डर एह् बिल्कुल निं डरदे हैन। कम्म करा दे न, ओह् कम्म कैं करा दे न? क्योंकि जेह्ड़े साढ़े लोक कम्म करने आह्ले, एह् लापरवाह होई गेदे न, इ'नें अहंकार होई गेदा, सन्न होई गेदा, कम्म नेईं करदे। एह् आइयै सस्ते कम्म करी दिंदे न। सस्ता किन्ना के? 600 रपेआ ध्याड़ी ते एह् बी लै दा मजदूर। बाकी ते मते मते सस्ते करदे, पर कम्म थोह्ड़े करदे न एह्। अच्छा। रेट घट्ट ऐ, पर बिल्डिंग साल दो साल बाद ढेई पौंदी ऐ, मता चिर बिल्डिंग नेईं चलदी। मतलब, एह् कम्म क्वालिटी दा निं ऐ। कम्म क्वालिटी दा निं ऐ, ते लोक सस्ता कारण इ'नें लेई जंदे। अच्छा। बस इ'यै रीजन ऐ बड्डा, होर कोई रीजन निं ऐ। कम्म दी कोई क्वालिटी, इं'दे कम्म दी कोई क्वालिटी है गै निं ना। एह् जेह्ड़ी, दर्शको, तुसें सुनेआ कि एह् ही इत्थै पूरी गल्ल, ते तुस दिखदे र'वो गुलिस्तान।